नमस्कार दोस्तों, फिर नए वीडियो के साथ आप लोग के बीच में आ चुके हूँ। ताज हमनी के जानम जा कौन चीज के सब्जी है, के सब्जी के बारे में जानता जरूर कमेंट करके बताएं लोग। फटाफट कमेंट कर दिलो कि कौन सी सब्जी है कि आज तक की सब्जी के हम खैले ना रहनी है। जौन चीज ना खाए के पड़े, शरीर स्वस्थ रहे। दी सब्जी तुम कुछ दिन से बाजार में आवत रहला तो हमने सब्जी खात ना रहने जाए जानते ही ना रहला तो मतलब हाँ कुछ हो बेचात हो। तो ये सब्जी के पूछे जाते कहे लोग इसमें विटामिन ज़्यादा मिलता। सब्जी खैला खातिर सब्जी में भरपूर इसमें पोषण बा, बहुत फायदेमंद चीज़ बा। तो ये सब्जी एकरा के खरीद के पद्देव जी लेके अवन। तो कल हम एकरा के सब्जी बनैले रही। हम बनावी एकरा के भुजिया, जैसे हमने करेला के भुजिया बनावे नहीं जा प्याज और करेला डाल के, वही तरह हम एकरा के छिल के भुजिया बनावे। सब्जी अच्छा लगवे कौन खाए में सब्जी अच्छा लगा। तो एकदम करेला जैसा बावे, करेला थोड़ा कड़वा लगता है।